बारी बट पसिया सिले मु आखु बारी खर खर आउ दिने पतुरी आसी जुकार आउ दिने 513 की 15 आउ दिने 16 गले 17 आउ दिने 17 परे 18 आउ दिने लक्ष्मण पिंदिले सर देख मोहन गोला लंकापुर बथ कोला थैयो कुमार आउ दिने बाटे डहाड़िया पर देख मोहुका माटी झर झर आउ दिने नड़िया गछा चोर देखे मो पोखरी हुड़ारे घर देखे मो